नमस्ते प्रणाम, हम मनीष प्रताप। यही तो मेरा स्टाइल है बाबू। जलने दो मुझे देख कर कोई जलता है। जागो जागो बकरे, शेर आया तो कर देगा टुकड़े। हुई पवन भैया से सीनियर और पवन भैया के जे गुरु मानेला और अपन भाई मानेला उनकरा लोग के छोड़ के ये एकरा खातिर वीडियो बा कि अरे भोजपुरी में जेतना बुड़बक अनपढ़ गवार जौन सिंगर बाड़ा सन कि जौन भोजपुरी में पवन सिंह से मुकाबला करत रह बराबरी करत रह कि हम स्टार हो जी, इनकरा के पीछे कर दी, इनकरा के भोजपुरी से निकाल दी, तो हम बता देतनी अरे बुड़बकन सन अनपढ़न सन केकर मुकाबला करत रह केकर उनकर जे 30 साल से आज भोजपुरी में नंबर 1 पे बा सिंगिंग में, उनकर मुकाबला करत रह जे सरस्वती पुत्र हवन कि कौनो अगर भक्ति सॉन्ग अगर गा देवेलन तो अमर हो जाला। अरे इनकर मुकाबला कर के अपन लाइफ बर्बाद मत करस। जेतनो फेमस भइल बड़ा स इनकर मुकाबला करत रस। सरस्वती माई ऐसन करी हन कि रोड पे आज बस कुकुर वाला हाल हो जाई। ये चलते पवन सिंह के मुकाबला मत करस। देखस भोजपुरी में कितना सिंगर बन जा, रितेश पांडे, गुंजन सिंह, कल्लू जे अपन पवन सिंह के भाई मानेला, गुरु मानेला, तो देख कितना फेमस बन जा। ठीक बा, अरे बुड़बक गवारन सन तनी कुछ समझस आ तनी भोजपुरी में जातिवाद ये सब ग्रुपबाजी आ कल सब छोड़ दस। एक ऐसा सिंगर बड़ुए कि जौन साला सब बर्बाद कैले बा। बराबरी मत करस पवन सिंह से। पवन सिंह के अपन गुरु चाहे पवन सिंह के अपन भाई मानस। तो भाई लोग जेकरा जेकरा ये वीडियो अच्छा लागल होई तो शेयर कर जा, कमेंट कर। पवन सिंह हूँ बेटा, मूड बनने में थोड़ा टाइम लगता है।